नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारण मंत्र काल भैरव के देवत हूँ। ये प्रयोग ला करहा, तब ओकर मैं पहली विधि बतात हूँ। सात बंगला पान, सात सुपारी, सात लौंग लेची, सात हरदी, सात नींबू, तीन ठा सादा लाल काला झंडा, दू ठा नरियर, सात पूड़ी, खीर, मिठाई पांच प्रकार के, गांजा दारू, अउ एक ठा बकरा, अउ सुअर, एक मुर्गा, तीन जिनिस लगही। पहली सब ला पहली गांव के देवी ल मनाबे, ओला मना के ओकर दुश्मन के घर के कुल देवी ल मनाबे। ओकर बाद खप्पर म हवन करबे। हवन करते करते बकरा ला काट के खप्पर म डालना हे दुश्मन के नाम से। ये जाही सीधा मारे बर दुश्मन ला। अउ दुश्मन ला ओती मार के आही, दुश्मन ला मार के आही, त वो लाल के मुर्गा ला शांत करे बर देबे। शांत, अउ एक ठा बछी सुअर के बच्चा, ओला गांव के मेड़ो म गड़िया दे अउ टाइम दे दे। चट पर देना हे त तुरंत मरही, अउ टाइम म देना हे ते 2 दिन, 4 दिन, 8 दिन, अतन के टाइम दे। तिहार ह 8 दिन बचे रही, हरेली बचे हे, नवरात्रि बचे हे, दिवाली, होली ऐसे बचे ना, तिहार 8 दिन बचे रही, तैसने तोर चलानी दे लगही। लाल मुर्गा के पहली चलानी दे दे, अउ वो 8 दिन हे ना, तो वही 8 दिन में जाके वो सामान ला दे दे, उतना दिन में वो खतम हो जाही। अब मैं ओकर मंत्र ला बतात हूँ। काल भैरव अग्निदेव बराठ हूँ, माता निमा भारा बंगला पान भारा, सात सुपारी नमन काली बजन लट पट के देवा साजा, पेड़ देखा पेड़ मर जा, आदमी देखा आदमी जा, धान देखा करू जा, पान देखा करे, चांदा गड़ बड़ा दे, उंगा दे पंगा दे, करू कमछा फोकट विद्या मारा मंत्र परे निंदा मोर मारे मगुर पना महादेव पार्वती माँ मोर माँ सभी के भी चटपट मर जा। जय माँ काली। ए मंत्र ए, एला तोला सिद्ध करे जरूरत नहीं पड़े, डायरेक्ट प्रयोग कर। जय माँ काली।